गोरखनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो गोरखपुर। राइटर ऋषि निषाद। ना आवे बतियावे ना काजर लिपस्टिक लगावे हरे महाबकलुले बाड़ी सकारे लिपस्टिक लगावे हरे आजकल के लड़की ना हंसे में तेज ना हंसौले में तेज खाली बाबू सोना कही के बोलौले में तेज और रात में मोबाइल चलौले में तेज जरा सुनिला तब नहीं होला परहेज जरा सुनिला तब नहीं होला परहेज जरा सुनिला अरे सुना परहेज जरा होला परहेज जरा सुनिला होला परहेज जरा देखे में मालई सुपर आवे ना भावे चलावे सब ऊपर अरे दलिया फाफा के गिर जाता